गूटी होरमारिन एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना उड़ियारा पिंजड़ा ता मैना जे ख़ीरी निमन बचतआ लक्कन। अइय्या नाम दूसरा क्लास काटी ईरका रहचकत, तो इन्ना नाम ई ख़ीरी नू तीसरा क्लास नू एरोत का ई ख़ीरी नू एन्देर कत्थन तिंगका रई आगे तरा। हाँ, तो चेरो नाम ईरका रहचकत का कमला जे रहचा आद एन्देर बुधनी तंग्योन बई का, मतलब अगर एन बुधनीन बेद्दर की मल ओन्द्रओन तो चिमनी नासगो गे, यानी कि बुधनी तंग्यो गे अकय दुखे खिलपत लग्गो। ख़त्ती एंग्है नू इवंदा असरा पाब एरा लगी और एन अदिन बेद्दर की मल ओन्द्रओन होले तो आद बेचारी एन्देर खेओ दिम कालो तंग्है तंगदा गही असरा नू फिकिर नू। हाँ, तो इवंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत, तो इन्ना नाम अख़ोत ख़ीरी नू एन्देर आगे रई। हाँ, सरोज बाचा, दई नम्है तरता एम्पिस रअदस, आस मदइत ननोस, नना ओंगोस, एन्देर गे बेगर पुलिस बुधनीन धरना मुस्किल रई। यानी कि सरोज जे बई का एंग्है नम्है परता नू एम्पिस रअदस, आस नमन बुधनीन बेद्दना नू सहड़ा ननोस और आस एन्देर बेद्दोस चिओस, एन्देर नाका बेगर पुलिस गही बुधनीन बेद्दना या धरना मुस्किल रई। एम ई मधेम कत्थन कछनखरआ लक्कम, आ बारिम रोजी अरा लूसी असन बरचर, एम्है कत्थन मेंजर की बाचर, अना दई, एम हूँ गा बुधनी नुम बेद्दा लगदम, अक्कु इवंदा फैशन ती रई का बीए पढ़चका पेल्लो बेसे एथरई, तंग्है मेतस संगे एमन ठकचकी रई। आर एन्ने लेखा कत्था कमनर का मतलब एकासे बुधनीन धरना बेद्दना मनो, अदिनुम आर कछनखरनर का औंदा नुम एन्देर रोजी और लूसी हूँ बरनर और आर बअनर का एन्ने एन्ने कत्था रई का बुधनी जे रई ना आद एन्देर एम हूँ अदिन बेद्दा लगदम एन्ने बअर की। हाँ, अदिन गा इन्ना इला एरोय होले बीए पढ़चका यानी ग्रेजुएशन नू पढ़चका पेल्लो बेसे एथरई। तंग्है मेतस गने एमन ठकचकी रई, यानी कि आद पढ़चका लिखचका लेखा कूरई झपरई और दौ लेकन एथरई। आद तंग्है मेतस गने एमन ठकचकी रई, एन्ने लेखा कत्थन आर रोजी और लूसी जे रअनर आर तेंगनर। हाँ, एयर होस्टेस हिकेन बई अरा हवाई अड्डा नू एर्रा गे नुकरी धरतओन चिओन बाचा कि 10-10 हजार, यानी कि दोय लुड्डिम ढिबा नेचा होच्चा अन्तले अक्कु गा ख़न्न ना कुक्क मल ईदई, यानी कि आर तेंगालनर का एयर होस्टेस हिकेन, हवाई अड्डा नू एर्रना नुकरी नना गे नुकरी धरतओन चिओन बअर की 10-10 हजार एम्है गुस्ते नेचा दरा होचकी रई। हाँ, और होच्चा, ढिबा होच्चा अदी ख़ोख़ा गा आद ख़न्न ना कुक्क मल ईदई। तेंगय तो दई इवंदा मुस्किल ती एम ढिबन अरजआ गे उल्ला माख़ा नना नन्दम। नड़ियारदम ख़ने उर्बनी ओन्टे टैबलेट गही उइजी नू दुई टुकरा क्रोसेन टैबलेट चिई की कोड़े मना गे नलख नना गे बई। सेब्बम ढिबा ख़क्खरई का, यानी कि आर बअनर का एम नलख गुट्ठी नन्दम और नड़ियारदम होले टैबलेट, मतलब नड़ी वाला, नड़ी भोगताना दवाइन चिअना अम्बर की आद क्रोसिन टैबलेट चिई और एन्देर कोड़े मनार की नलख नना गे बई। एरय तो नड़ी बारी हूँ नलख नन्दम और ढिबा अरजादम अदिन एन्देर बुधनी जे ठकचा और लेई होच्चा एन्ने बअर की कत्थन आर तेंगनर। हाँ। ख़क्खरा होले गा कोड़े मने की नलख नने बई, सेब्बम ढिबा ख़क्खरई का एन्ने बअर की। हाँ, ख़क्खरा होले गा बुधनीन बेस लओम, यानी कि आर बअनर का मतलब ढिबा एकासे नाम अरजादत और ढिबन ख़ोंड़दत अदिन आर ठकचा की होच्चा, और बअनर ईर का बुधनी एकसानुम ख़क्खरा होले गा बेस लओम एन्ने बअर की आर बअनर। हाँ, आद एन्नेम लेरा बग्गे अकय कुकोयरिन ठकचा की ढिबा होचकी रई। फसफसिया ठकऊ पेल्लो हिके, एकअम उल्ला आद धर्रा होले सोझ जेहेल कोरओ, यानी कि आर बअनर का आद लेरा बग्गे, यानी अकय बग्गे कुकोयरिन ठकचा की ढिबा होचकी रई आर गुस्ते, फसफसिया यानी ठकऊ पेल्लो हिके। एकअम उल्ला गा धर्रा होले सोझ अदिन नाम जेहेल नू सओत चिओत एन्ने बअर की लूसी और रोजी बअनर। हाँ, जेहेल गही नामे ती एंग्है बुका हूँ असरा हेल्लरा। ख़त्ती चिमनी नासगो गही एन्देर मनो। टूड़ू जे रहचा यानी कमला आद एन्ने लेखा जेहेल गही कत्थन मेनर की आद असरा हेल्लरा, आद घोखा हेल्लरी, ख़त्ती चिमनी नासगो गही एन्देर मनो एन्ने बअर की। हाँ, अगर बुधनी जेहेल कालो होले, यानी कि टूड़ू बआ लगी, अगर बुधनी जेहेल कालो होले, औंगे अदिन एंगा नुम धरना मनो। आद बई का आंगे ना एंगा नुम धरना मनो एन्ने बअर की, हाँ। एन रुजी अरा लूसिन दव कुना समझाचअन कि नीम एंगन मदत ननके होले बुधनिन धरआ ओंगोन, नेला नीम छुट्टी होअर की बरके, एन निमा गे संगे कालोन। यानी कि कमला जे रई आद बई का एमन सहड़ा ननके नीम बुधनिन धरआ गे, हाँ, और नेला नीन छुट्टी होअर की बरके, एन हूँ निम्है संगे कालोन बेद्दा गे, एन्ने बअर की, हाँ। रुजी बाचा, एन अदी गही डेरा एड़पन ईरकी रएन, मुदा बदली नंजा होले पोल्लोन तेंगा। आद बई का एन बुधनी गही रअना डेरा एड़पन ईरकी रएन, मुदा आद अगर बदली नंजा होले बल्लोन एन्ने बअर की, हाँ। ई लेखा रुजी गही तिंका अड्डा काला गे एम चरियो झना सपड़ारकम, यानी कि आ रुजी, लूसी और सरोज और एन्देर कमला आर जे रअनर आदिन बेद्दा गे सपड़ारनर, हाँ। नन्ना उल्ला एम टिम्पू ती एम्पिस गही क्वार्टर नू 13 जनपथ केरकम, यानी कि रुजी गही, मतलब, एम्पिस गही ऑफिस क्वार्टर नू, ऑफिस मला क्वार्टर नू, आस गही रअना अड्डा नू 13 जनपथ केरकम, यानी 13 झनर आलर केरर, हाँ। 13 जनपथ बआ ख़ने, यानी कि आर केरर असन, हाँ। ठीक है, एमपी साहेबस रहचस, एम आसिन हुरमी कत्थन तिंकम। एमपी साहेबस एंग्है दिकदिकन बुझरस केरस अरा आस गाडसिन एम्है संगे तइयस, यानी आर हुरमी लेखा कत्थन एमपीसिन तिंगियर ख़ने, एमपीस जे रहचस आस ओन्टे गाडसिन ईर गने तइयस, हाँ। एम अक्कु डिड़गर ती केरकम बुधनिन बेद्दा गे, यानी आर जे रहचर आर डिड़गर ती, यानी कि एकदम डिढ़ ननर की बुधनिन बेद्दा गे केरर, हाँ। ओन्टे चिरंगा डहरे नू कोड़ा कोच्चे मनते उला केरकम। रुजी बाचा, इज'अय ख़द्दो, यानी ओन्टे चिरंगा, यानी कि एकदम पतला कोड़ा कुचकी गली मनते आर एन्देर हन्नी अदिन बुधनिन बेद्दा गे केरर, हाँ, कोरचकम आ गली नू। रुजी बाचा, इज'ए ख़द्दो, यानी कि आर बअनर, रुजी जे रई आद बई का इज'ए, अंड़सकम केरकम एन्ने लेखा कत्थन बई, रुजी मतलब इज'ए एन्ने बअर की, हाँ। हुदा मुन्धबारे ता बली दिम हिके, यानी कि इज'ए हुदा मुन्धबारे ता, यानी आगे ता बली दिम अदिगी बली हिके। मुन्दा बली नू गा तली लक्की रई, यानी आर बअनर का हुदा बली नू गा तली लक्की रई। अन्नु हूँ एन खिड़की ती हुलकुर एरेन तो, यानी कि टूड़ बई, मतलब आद रुजी जे रई आद बई, अन्नु हूँ एन खिड़की ती हुलकुर एरेन तो एन्ने बअर की बई, हाँ। बाचा कि रुजी खिड़की गही फटैर ती उला एरिया की बइयन अंगलते हायकटरते बाचा, यानी कि रुजी बाचा खिड़की नू, खिड़की गही फटैर ती आद उला एरिया और बइयन अंगलते हायकटरते, यानी बइयन आद अंगलाचा और आश्चर्यचकित मन्नुम आद बाचा, हुदा उला बुधनी गा बिडरकी रई, एरे तो नीम हूँ, यानी कि आद बई का बुधनी गा बिडरकी रई, एरे तो नीम हूँ एन्ने बअर की, हाँ। एन हूँ ईरियन, सत्ते गा आद बुधनी दिम रहचा। मुठा एथरआ लगिया, यानी कि टूड़ू हूँ ईरी कमला और बई का मुठा तो बुधनी गे दिम हिके एथरा एन्ने बअर की, हाँ। एन गार्ड पैकासिन बाचअन, तली आबोन पखना ती कुचअर की तिसगआ, यानी कि टूड़ू बाचा का गार्ड पैकासिन, are guard होअर की केरका रहचस, एम्पिस तइका रहचस मला, तो आसिन पखना ती तलिन कुचआ गे बई, हाँ। गार्डस अन्नेम नना हेलरस, ठक ठक मेंजा की बुधनी गा चोचा अन्तले कोड़ा नू नूखरा चिच्चा। आद जिया नू घुकचा जे पुलिस रेड नना गे बरचकी रई, यानी कि आद घुकचा का पुलिस चइल बरचा हअन एंगन रेड नना गे एन्ने बअर की, हाँ। आद इल्चिया केरा और कोड़ा नू नूखरा चिच्चा, हाँ। बली तिसगिरते एम उला कोरचकम, एमन पंचे झनरिन एरर की आद हायकटरा केरा, यानी कि बली तिसगिरा ख़ने जे केरका रहचर बुधनिन बेद्दा गे आर पंचे झनरिन एरर की आद हायकटरा केरा। पुलिस आलसिन एरर की गा चींख़ा हेलरा, यानी कि आ गार्डसिन एरर की आद जे रहचा आद चींख़ा हेलरा। एन बाचअन, यानी टूड़ू बाचा, बुधनी एंगन चिन्हा लगदी मला, एन कमला ताची हिकेन, निंग्यो निंगन ओन्द्रआ गे तइकी रई। दुलारी निंग्है पत्त नू तिंगिया, यानी कि कमला जे रई आद बई एन निंग ताची हिकेन, मा चिन्हा लगदी एन्ने बअर की हाँ। निंग्है पत्त नू दुलारी जे रई आद तिंकी रई। मुन्दा ई तेंगय का नीन एकासे एन्ने जल्ली नू अंगसारकी, यानी कि नीन ई जल्ली नू एकासे अड़बड़झुरकी रअदी एन्ने बअर की हाँ। इसन जेहेल ता कदर लेखा मुचुरकी रअदी, नीन जेहेल एड़पा लेखा इसन मुचुरकी रअदी एन्ने बअर की कमला बई हाँ। बुधनी गही जिया गा इल्चका ती असरा हेलरा, आद चींख़ते चींख़ते बाचा, यानी कि बुधनी गही जिया दम इल्चका ती असरा हेलरा और आद चींख़ते चींख़ते बाचा, ताची एंगन ई नरक ती ओथरअय, एन एड़पा ती बोंग बरचअन अदिगे एन्ने ससैत मना लगेन, यानी आद बई का एन एड़पा ती भोंगर की बरचकी रएन आगे ना एंगा गे एन्ने ससैत मना लगी, एंगन इस्ते होअय बछाबअय एन्ने बअर की हाँ। एन गजियाबाद नू रहचअन, आ एड़पा नुम दोखहा संजयस मंडी बीतआ लगियस, एंगन ठकचस की आ एड़पा ती ओथरस की एकसन मला एकसन कुत्ता कुद्दियस, एन बोंगा बेद्दा लगियन ख़ने गा मुरुख लौआ लगियस, बाचा की मौर गही चिन्हन एदचा, अन्तले फिन चींख़ते बाचा, आसिम एंगन ठकआ गे लूर तिंगियस। ख़नेम एन चिन्हार आलर गुसन काला काला ढिबा ठकचअन, नुकरी चीतओन बअर की, यानी कि आद बई का संजस जे रहचस आस एंगन ठकचस की अज्जु अज्जु कुत्ताचस, एन आस गही ख़ेक्खा ती भोंगा बेद्दान ख़ने आस एंगन मुरुख लौचस एन्ने बअर की आद तंग्है लौचका चिन्हा गुट्ठिन एदआ हेलरा और आस एंगन ठकना गही ढर्रा धरताचस का एन आलरिन नुकरी चीतओन एन्ने बअर की आस एंगने ढिबा अरचा लगदस एन्ने बअर की आद हुरमिन तेंगा लगी हाँ। ख़नेम एन एंग्है चिन्हार आलय गुसन कालेन और ढिबन ठकर नुकरी चीतओन बअर की ढिबा होएन एन्ने बअर की हाँ। मुदा अक्कुन एंग्है गुसन ओन्टा हूँ ढिबा मल्ला, एन ठकआ ठकआ ढिबा गा अरचएन, मुदा एंग्है गुसन ओन्टे हूँ ढिबा मल्ला एन्ने बअर की। रुजी अरा लुसी गुस्ते हूँ 10-10 हजार ठकिचकी रएन, एंगन छेमा नने चिई नीम एन्ने बअर की बुधनीद बई हाँ। एंगन पद्दा अंड़सतए चिए, बाच बाच गा हूँ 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 चींख़ा हेलरा, आद बई का एंगन पद्दा अंड़सतए चिए एन्ने बअर की आद मुरुख चींख़ा हेलरा हाँ। एंग्है जिया गे खींस ती थपड़ओय बेसे लग्गा लगिया, यानी कि टूड़ू गही जे जिया रहचा आद एकदम खींस ती थपड़ओय चिओय एन्ने बेसे लग्गा लगिया। रुजी बाचा एम्है ढिबन किर्तअय मलता एम गा थाना कालोम। रुजी बआ हेलरा का एम्है ढिबन किर्तअय मलतो एन गा थाना कालोन एन्ने बअर की हाँ। रुजी गही कत्थन मेनर की एन बाचअन रुजी तनी धीरजा धरअय मई, यानी कि टूड़ू बआ हेलरा का मतलब रुजी तनी धीरजा एरय मई एन्ने बअर की हाँ। आ बीरिम बुधनी तिंगिया का इन्ना पैरी संजयस नोएडा तरा केरका रअदस, बरओस होले एंगन नैट काला मल चिओस, औंगे चाँड़े गुचे। बुधनी तिंगा हेलरा का संजयस जे रअदस आस नोएडा तरा केरका रअदस, आस अगर बरचस होले नैट यानी कि कभी आस एंगन मल काला चिओस एन्ने बेसे आद बई और एन्देर मुरुख चींख़ी हाँ, तो एन्ने लेखा इवंदा ख़ीरी तिंगका रई हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे नीम ख़ीरिन दौ लेकन बुझुरकर और निमा गे ख़ीरी दौ लग्गा लगी हन। तो इन्ना गे इवंदिम, नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत, नन्ना उल्ला नाम ई ख़ीरिन मुंजोत। तो नीम चौथा क्लास गही पाब चाँड़े एरके, निमा गे एन इदिन हूँ दौ लेकन बुझाबओन चिओन। तो एन घोखदन निमा गे वीडियो दौ लगिया और वीडियो दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।